काला बना। पूरा सब चीज ला तुही डाले हो। बरा। ए भावना साहू के, साक्षी साहू के, काजल पुलतासी के। एकदम बढ़िया लगे हे। हाँ। एकदम अच्छा लगे। अच्छा। तनी खास? अरे कुर्सी वाला। अच्छा, कुर्सी वाले हो। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के हमर नया ब्लॉग मा। अउ संगवारी हो, अभी टाइम हो गए है परी ला लाए के, तो परी के स्कूल ले छुट्टी होथे तो परी के स्कूल जात हों ओला लाए बर, है ना। तभी गाड़ी में चाबी लगात हों, अउ गाड़ी ला भी अभी धुलाई लेगना है, काबर के बड़ गंदा हो गए है, अउ कुछ कुछ काम भी करवाना है गाड़ी में। तो परी ला लाए बर जात हों, परी ला लेके आहूँ, ओकर बाद फिर गाड़ी धोए बर जाहूँ। देखो कितना गंदा हो गया है एकदम, अउ ये दे ना टूट गया है, देखा ये टूट गया है पूरा, ये ले देख चलात हन। तो अभी गेट ला खोलथों, फिर चलबो परी ला लाए बर। सीधा परी कर मिलथों, ठीक। तो ये स्कूल हरे संगवारी हो, यही महारानी लक्ष्मीबाई में मैं पढ़त रहे हूँ। अभी अंदर तरफ जात हन। पहली इंचे पढ़े हूँ मैं छठवीं तक। ऊपर में लगे शायद क्लास, ऊपर जाना है। ये तरफ काम वगैरह चलत है शायद। ये दे, ऊपर में हवे परा है। परी हो, हमन ले डरेन परी ला। आज का का होइस परी? हैं? कैसे? हैं? का वाले? अरे कुर्सी वाला। अच्छा, कुर्सी वाले हो। और हाँ। दौड़ने वाला। दौड़े वाले हो। ते का में खेले? मैंने दौड़ने वाला। हाँ। और ना कुर्सी वाला। दौड़े वाले, कुर्सी वाले? हाँ। जीतेस? हाँ, जीती हूँ। क्यों जीत गए? सही जीते? हाँ। झूठ बोला तू। अरे आधा जीती हूँ। देख, गंदा होती। आधा जीती हूँ, आधा। चलो संगवारी, मैं गाड़ी चालू करत हूँ, लेके चलता हूँ घर। घर पहुँच के संगवारी हो परी तुरंत तुरंत एकदम जूता उता निकालही, कपड़ा उपड़ा निकालही एकदम अपने से। ऐ, जूता पहले निकाल। जूता निकाल, जूता, जूता। कैसे चिल्लात हे, देख तो दे। कैसे चिल्लात हस रे? चलो, अब मैं गाड़ी बनवाए ल जाहूँ संगवारी हो। गाड़ी ला धुलाना है, धुलाना भी है। वो देखूँ, अगर चेंज कराना रही तो चेन भी थोड़ा ढीला हो गया, तो टाइट करवाना है। तो संगवारी हो, हमर गाड़ी के जो वॉशिंग काम हवे, वो वाले चालू कर दे भैया ह। अभी थोड़ा सा एमन पूरा जम गे रहिस हे, तेला साफ करत हे ऑयल में। ओकर बाद फिर ऑयल ला खोली, पहले ऑयल चेंज करी, ओकर बाद फिर गाड़ी ला धुलवाबो। और टंकी के खोजत हे। देखो संगवारी हो, मस्त धुलत हे हमर गाड़ी, एक नंबर जबरदस्त। छक छक ले दिखी। टंकी के ना ढकना मंगवात हूँ, ढकना लगही फिर मस्त। संगवारी हो, मैं हा गाड़ी उड़ी धुला के आ गया, एकदम मस्त चक चक ले दिखत मोर गाड़ी हे। पूरा काम भी हो गया, मैं दिखा नहीं पाऊँ आप मन ला। एक देख सकत हो, एकदम मस्त। सीट में ध्यान मत दू भाई, वो चीर दे परी हे, तेकर सेती हरे, वो धीरे धीरे करके चिरा गे हे। बाकी देखो, एकदम न्यू लुक, मस्त लगत हमर धन्नो हे। हैप्पी ल देखन कैसे सोए हे। तो चलो संगवारी, अभी ना मोला धागा ले बर जाना है, धागा बर दिहे दे हे पापा हा कपड़ा, तो धागा लेके आथन, ओकर बाद फिर। तो अभी संगवारी हो, हमन करत हन, काय करत हन? पकोड़ा, चाइनीज पकोड़ा पार्टी। चाइनीज पकोड़ा पार्टी। गज्जू आज गाँव ले आइस ना, तो अभी आइस तहने लेके आए हे मस्त। चम्मच लाओ दाई बस। लाल चटनी और मेयोनीज। दाई देखो मस्त तबलात खात हे। कैसे लगे हो? एकदम बढ़िया लगे हे। हैं? एकदम अच्छा लगे। अच्छा, तनी खास? दे, दे। तनी खास? ओहे धर के लेग गे तोर लो। धर के लेग गे ओदे। पता नहीं एकर दिमाग कहाँ रथे कथों, सही कहा था। कहाँ जा रहे थे? मायोनीज, ना गा? मेयोनीज का। कहाँ जा रहे थे तो दिमाग पहले बताना। ओला त कभी नहीं देखो मैं इसने करत पापा ला। तोला जी। वीडियो टोट डालनी आया तो। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। खाए के धुन में रहो, का करबे? नहीं, वो नहीं कहत हूँ। एकदम बढ़िया लागे हे, अभी नाती लानिस हे। त ते नहीं खास? खाहूँ गा। हाँ, नहीं खाऊँ कथे रे, धर। नहीं खाए कथे दई, खाहूँ ओ बहिनी हो, खाहूँ। वो ले गे। ओकर बर कटोरी नहीं है तो उसमें से कहा देहूँ कही कथे तो ओकर लेथे फिर ले। होत गे, वो दे चटनी दे हो तो लो। वो मत खाओ दही ला। दही है? मायोनीज ला हाँ, दही तो उड़क गए तो भूख लगा। फैम दे भूख लागत हे, फैम दे भूख लागत कथे। त अभी संगवारी हो, लइका मन आगी तापत रहिस हे, तो वो जगह में मैं अभी काज करवाए बर गे रहेंव, तो देखेंव तो सबो लइका मन बोलिस कि भैया वीडियो बनाना है इसे करके। Hello guys. Guys ने कहा है, संगवारी कथे। हेलो संगवारी हो, हमर नाम है, मोर नाम है ख्याति साहू। और मोर नाम है साक्षी साहू। मोर नाम है भावना साहू। और मैं हूँ नीरज साहू। मैं हूँ रवि लोधी। नाम बताना। और मैं हरों आप मन के छत्तीसगढ़ के नोनी काजल पुलतस्टिया। अरे, बढ़िया बताइस, देखे? त मोर खुद आए हे ना, यूट्यूब में चैनल है। हाँ, कौन सा है? मस्त प्रमोशन हो जी तोर, बता दे। काजल पुलतस्टिया करके है। देख लो रहा संगवारी हो। हमू मन बनात हन संगवारी। हमू बनात हन, ये दे। सब यूट्यूबर मन ही बैठे हैं जरा। सबके अलग-अलग चैनल है भाई। हाँ, अलग चैनल है, मोर मोबाइल में। काकर काकर वीडियो बनथे बता तो। ए भावना साहू के, साक्षी साहू के, काजल पुलतस्टिया के, मोर ख्याति साहू के। मैं बाद में डालूँ गाइस। काली। संगवारी हो कथे रे। हाँ, गाइस वाले हिंदी मन कथे जी, हम संगवारी कथे। संगवारी हो बोले करो जी, संगवारी हो। दे। ले त जी, चलो। राम राम, राधे राधे। राम राम, जय जोहार छत्तीसगढ़। चलो बाय बाय ना। काला। अरे हो, अभी हमन मस्त साग सब्जी बनावत हन। रात के 10:30 होने वाले हे, 10 बजने वाले हे। 10। 10 बजने वाले हे। आज गज्जू आगे हे गाँव गेरी से, मस्त मस्त वीडियो बना के आए हे, मस्त देखो ओकर चैनल में। कतेकन मस्त मस्त बना। टाइम नहीं मिले जाने से। बेइज्जती। टाइम नहीं मिलत हे। टाइम निकाल के करे लगथे। टाइम निकाल के करे लगथे। गज्जू बनात हे संगवारी हो सब्जी। ये दे। ए, बढ़िया बनात हे कि तोर वीडियो बनात रहे, देखो धर दिस ओदे। वो तो इसमें हाथ लगा दे, तो बना तो नहीं है। वो काला बना। पूरा सब चीज ला तुम ही डाले हो। बड़ा। भजिया। रांध डारते त का बताओं, मोला त एकदम आराम मिल जातिस ना संगवारी हो। कमा कमा के हड्डी हो गे हूँ। बड़ा हड्डी हो गे। तो कैसे? अभी जवान है तो जवान। जवान है, लकड़ी ला खोंटते करते। लकड़ी। अभी तो मैं जवान हूँ। लकड़ी ला कैसे हूँ। गाना का, कौन सा गाना है? नहीं जाना रे, मोला अभी हमन बंदे भाजी बनावत हन। ये देसी बंधे, संगवारी हो। देसी बंधे हरे, तेकर सेती ना वो हरा दिखत हे, हरा। संगवारी हो। खड़ी धनिया कौन लाए हो? पानी डाल दे। हैं? पानी डाल दे। अभी का चलो संगवारी हो, थोड़ा देर बाद मिलथन। तो संगवारी हो, अभी लास्ट रात हो गए हे, खाना वाना खा डरे हन, मस्त बंदे भाजी बने रहिस हे। अभी सुबह बर सेमी तोड़ने वाला है, सेमी सब्जी, सेमी काय बनही? ढेंस हरे। ढेंस, ढेंस, गज्जू लाए हे ढेंस तेला। वाह। आगी तापत हन। ले तोर पापा। अरे, ले गज्जू, गज्जू कहूँगा फिर, ले हे तेला, ढेंस बनाबो। आज के दिन भर के का का करे हन तेला दिखाओं संगवारी हो, कैसे लगिस तेला कमेंट करके बताओ। आज बहुत काम रहिस हे। तो संगवारी हो, आज के बस इतना ही, मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।